नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भिटशा खां ख़बर ॾींदा हलूं त PPMP मीर नादिर ख़ान मंगसी भिटशा अलॻि मंगसी बिरादरी सां गॾिजाणी कई। इन मौक़े ते भिटशा ऐं उनजे आसपास जे ॻोठनि जे मंगसी बिरादरी सां तालुक़ रखंदड़ जंहिंमें मंगसी बिरादरी जे अॻुवाणनि सिंध जी सक़ाफ़त अजरकनि जा तोहफ़ा उॾाया, जंहिंमें फ़तेह मोहम्मद मंगसी, हाजी मारू मंगसी, रहमदिल मंगसी, मोहम्मद इस्माइल मंगसी, मोहम्मद अली मंगसी, ख़ालिद मंगसी, दोस्त अली मंगसी, इसाक मंगसी, अली हसन मंगसी, अब्दुल हमीद गॾु हुआ। इन मौक़े ते मंगसी बिरादरी जे अॻुवाणनि सां हुननि जे मसइलनि ऐं मसाइल बाबति ॻाल्हि ॿोल कई ऐं हुननि खे हिननि मसइलनि खे हल करण जो यकीन ॾियारियो ऐं सिंध अंदरि मंगसी बिरादरी जी ख़िदमत खे साराहियो वियो। इन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त MPA शहनाज़ अंसारी जो क़त्ल इंतिहाई बुज़दिल जोॻो अमल आहे। शहनाज़ अंसारी जे दिलसोज़ क़ातिलनि जो अज़ालो थियणु घुरिजे ऐं हिननि जे क़ातिलनि खे कैफ़े किरदार ताईं पहुचाइणु घुरिजे। वधीक सुवालनि जे जवाब में हिन चयो आहे त 1.5 खां 2 साल गुज़री विया आहिनि, पर हुकूमत नए पाकिस्तान जो दावा करे रही आहे, सो मुकमल तौर नाकाम थी चुको आहे। अमीर माण्हू त पंहिंजो गुज़र सफ़र करे सघे थो, पर ग़रीब माण्हू जेको मज़दूरी करे हिन वक़्तु पंहिंजे बचनि जो पेट बि पाले नथो सघे। मां त चवंदुमि इंसान त पंहिंजे हंध ते आहे, पर ज़ाइफ़ा सां जेको थियो आहे इहो हुकूमत असांजी आहे। असांखे इन ते कमु थिए बि पियो, पर इंशाअल्लाह ताला जेका असल क़ातिलनि चवनि था कुझु मिलिया आहिनि कुझु न मिलिया आहिनि, उन्हनि खे वठणु खपे और इंसाफ़ थियणु खपे। एज़ MPA पंहिंजे हंध ते आहे, पर एज़ सिंधी पाकिस्तानी कंहिंसां बि इहो कमु अहिड़ो थिए त असांजी हुकूमत असांखे इहो अज़ालो करणु खपे और जेका ॾोही आहिनि उन्हनि खे वठणु खपे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।